होता कुछ हमारा लगभग 80% लोग के भोजपुरी में शादी हो गई, 20% लोग बचल बा, जैसे आशुतोष बाबा बचल बनी। बिका गए ना बस तब मिलल बढ़िया दाम मिलल बाकी ना पड़ी दामे से शादी हुई का आईपीआरएस के पैसे से लोग लाल हो गइल। आ तिलक में 4 गो गाय का गाना के लिखी ओहू पर गाना बन जाए बहुत सारा गाय। आ रंजीत भैया के भी थोड़ा सा भैया उधर से आप लोग रास्ता दे दीजिए गंगा जी की तरफ जाने के लिए। जो लोग भी खड़े हैं थोड़ा थोड़ा साइड हो जाएं, रास्ता को थोड़ा सा आप लोग क्लियर कर दे 2 मिनट के लिए। कि बाहर निकलल पे क्यों तो गोट हो गइले। अरे पहिले रहले क्यों खरोट हो गइले। हम कहो कि मामा जी हमने के बीच में आयल बन जा, पूरा भोजपुरी के इंडस्ट्री के मामा लागम, सब लोग के मामे हैं। तो खाना पे कंट्रोल करी, साथे पीछे अभय बाबा बैठल बनी, उहो के धीरे धीरे भाभी खियावत रही। काहे न कोई मिले लगी ना आधे के रोटी जैसे से शादी भइल बा कि अब तो अरे कहियो ना डोले सइयो अरे मोट हो गइले। सामने तमाम कैमरा लागल बड़ी सब भैया लोग
एने चाचा लोग बैठल बा सब लोग ताकत कि आज शिल्पिया के देखत है तमाम गाना में सुन ले बन जा कि पातर कोरे होया डोले ओ हो कि नदिया के बीच जैसे नैया कि ओ सही मोर सैया कि बाहर निकलल में खाली आगावे के बा ना और मामा जी की तरफ से एक जगह से